ले न, तोर हाथ में गोदना गोद बाबू। ठीक है। तोर नाम के गोदना गोदाए हा। पता ना। मारे तै। देख गोदाए, देख। ये देख, देख। रीना, गुड मॉर्निंग संगवारी हो, कैसे हो? उम्मीद करथों सब बढ़िया हो। संगवारी हो, ए दे मम्मी आ गई, मम्मी। त संगवारी हो, चला का का करत हे आज के सुबह, देखो सब कोई, ठीक है। त मोर बाबू ओदे खेलत हे। रीना, देला कोन लिखे हे? नहीं जाने। हैं? नहीं। तैं लिखेच? तैं लिखेच? हाँ। त माचिस, ये माचिस के खोखा में लिखबे यार। अरे, तोर नाम ला मैं कहूँ भी लिख। ले न, तोर हाथ में गोदना गोद बाबू। ठीक है। तोर नाम के गोदना गोदाए हा। पता ना। मारे तै। देख गोदाए, देख। ये देख, देख। रीना, ए दे। एकर बस नाम है। तोर आर, आर आथे, दे हवय आर। कोई भी शब्द जुड़ना चल, चाहिए। ठीक है, चल, गोदना गोदा जाबो। हैं? तोर नाम के गोदना। का निकालत हस? कोन टूरी बर लेगत हस? छोटी के? टूरी बर नहीं, बहिनी बर। चल ना। छोटी के नाम मत लेगा, आन कोई बर लेगत हो बेटा तोर। हाँ, तो संगवारी हो, मैं कोई और बर लेगत हूँ, गिफ्ट करूँ, और 4 दिन पहिनही तो फेर ले आऊँ। दे ना, दे ना। सुन ना पतिदेव, सुनबे ना? अच्छा पतिदेव, प्यारा पतिदेव, रुस्सा रुस्सी छोड़ दे, हाँ। जल्दी से एक पैसा दे दे, अरे। अब कंजूसी छोड़ दे। ये तो चिल्ला रे, चिल्ला रे, बोल कर दे। आले, 5 रुपये पैसा आले, आले, दे दे, हाथ दे, हाथ दे, हाथ दे। नहीं तो बता। बुआ के बुआ, ये दे चाचू का देखत हे फ्रिज से बैठू? का देखत हे? देख तो चाचू, ये दे। पेप्सी चीकू। का रे? पेप्सी लूटा तो नहीं सको। हाँ बेटा। अब लूटी देखबे, देखा ना। खाओगे तो मुंह भरा तो बोला। एकदम लोग खाए। नहीं खाए पेप्सी, अभी छोटे ज्यादा है। ठंडा है तो नहीं छुआ, फिर छोड़ दे। ए, ऐसे। चाचा भतीजा। दुनों खात हे, एक के मुंह में जोड़ ले, हाँ बेटा, जोड़ ले। देख तो, चीर दे, हुला, चीर दे, हाँ बेटा। रसा जाही, चीर दे न भिक्कू। नहीं, मत चीर। उसने कहे। अब मिठात तो इतना कुछ नहीं जाते, टेस्ट एक भी स्वाद। ए, बुआ ल जलन होथे ती। तोला काहे जलन होथे? तू पेप्सी निकाल के खा। आना रे, आना रे, आना रे, आना रे, आना रे, आ। अभी बुआ ला सुंघत तक नहीं, सुंघत तक नहीं बुआ ला। ओकर पेप्सी खाए में बेधुन हे। देख ना। कावेच खाए ला खोजथे ना ये। अरे, अरे बेटा, आ। हाँ, वो कोई नंग नहीं आए अभी। मजा है। दुनों एकदम में देख ना, पेप्सी ला, पेप्सी ला कैसे? चीर दे, वो थोकन चीर दे। चीर नहीं, थोकन चीर दे। ओ जिंदा केचुआ रहिसे खा। ये खा तो अच्छे पूरा मगन है। भिखाई माँ। आना रे। चल, चल, चल। रही, देखा कैसे रही। अब मरही देखान भी कोई। कत्ते प्यारा है। ए दाई, ए दाई, ए दादा। अब अभी शाम के मौसम है, क्या मस्त संगवारी हो, ठंडा ठंडा हवा चलत हे, मौसम मस्त है। और संगवारी हो, कौन कौन शाम कन घूमे जाथा, तेन ल बताहा कमेंट करके, ठीक है। और कुछ मौसम हल्का हल्का, मतलब ना बादल है संगवारी हो, पर मतलब ना पानी गिर सकत है ऐसे टाइप के, लेकिन पानी तो नहीं गिरत है, देखा अभी, है ना। अभी मैं अपन मंदार पेड़ के नीचे मेरे बैठे हूँ, अब काज बटन करत हवं। त कोन कोन ला काज बटन करे आथे, कमेंट में बताहा, कोन कोन सिलाई करथे तेनो ला कमेंट करके बताहा, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, उम्मीद करत हव ये वीडियो आप मन ला पसंद आए होही। जे नया हो सब्सक्राइब कर दे, जे पुराना लाइक कर दे, अउ कमेंट में जरूर बता संगवारी हो कि हमर नया नया वीडियो आप मन ला कैसे लगथे। फिर कल नया वीडियो के साथ मिलबो। टाटा, बाय बाय।